लगथे? बहुत अच्छा सर, बहुत अच्छा लगथे, बहुत अच्छा फील होथे। आज के हमर नाश्ता, नाश्ता में हवय बड़ा, समोसा और ये चना। कुंती करत हे अपन सास के शोषण और अपन बिछिया ला माता राम करा पलास में चपकवात हे। Hip hip hurray, hip hip hurray. बहुत ही ज्यादा खुशी के माहौल हे। तो संगवारी हो देख सकत हे, अरे हमर दुलरवा देवर जेन ह आहे हवय कूलर फिट करे बर। तो जय जोहार संगवारी हो, देख सकत हे हमर गांव गंवई म सुबह के शुरुआत कैसे टाइप के होवत हे गोबर कचरा से। एक आना मोर मिस्टर बोहावत हे मोला गोबर। तो संगवारी हो देख सकथा हमर कोठा म हवय पुराना जमाना के ये गाड़ा के चक्का। तइहा जमाना म अइसने ही गाड़ा के चक्का म घूमत रहेन, फिरत रहेन। और देख सकत हो संगवारी हो कुंती करत हे अपन सास के शोषण और अपन बिछिया ला माता राम करा पलास म चपकवात हे। माता राम ओकर अंगली ला चपक देतिस तो ज्यादा अच्छा रहितिस। ये हंसत हे तेन ह कम से कम कम हो जातिस। और ये देख सकत हो खाली डब्बा ल धरा के थम्स अप पियात हे हमर भाभी। ए दे वो बहू लइका बर लेके जा। तो संगवारी हो, ए दे हमर गाँव म आगे चूड़ी बेचइया, त हमन ह लेवत हन चूड़ी। अउ देख सकत ह कितना खुश हवय। अभी कहाँ रुके? कैसे मुंह ला तोपथस वो नोनी? संगवारी हो, देख सकत ह, मैं लिए हूँ कंगन, तो ए भी कंगन मला लिए हूँ। कैसे लगत हे कमेंट करके बताहा। अउ तो बहुत अच्छा अच्छा रहिसे, बट मोला ही पसंद आइसे, अच्छा लगिस हे बस, ओकर वजह से मैं ले लिए हूँ ये कंगन, मोला बहुत अच्छा लगिस हे। और ये दोनों ऐसे अलग रहिसे, बट एला सेट करिस हे, वो जो से हो चल दिस। जय जोहार संगवारी हो, हमन आए डॉक्टर के यहाँ। तबीयत खराब हे, ओकर वजह से अच्छा नहीं लगे। तो देख सकत ह, बहुत भीड़ हे। तो संगवारी हो, हमन गे हवन डॉक्टर के घर। तो संगवारी हो, देख सकत ह, मिस्टर भी करवावत हे बीपी चेक। तो पता नहीं बीपी हाई हे के लो हे, अब तो बाद में पता चलही। संगवारी हो, आज हमन आए हवन मल्हार। तो मल्हार आए हन तो का करे बर आए हन? कूलर ले बर। तो संगवारी हो, गर्मी बहुत ज्यादा हो गए हे, ओकरे वजह से हमन कूलर खरीदे बर आए हवन मल्हार। तब तक अंत तक हमर वीडियो में बने रहा। हमन अभी करत हन। और संगवारी हो देख सकत हो, ये हर हरे आज के हमर नाश्ता। नाश्ता में हवय बड़ा, समोसा और ये चना। और देखते ही भीड़ गलिस दबाए बर कुंती ह। तो फिर ओकर बाद हमन नाश्ता दबाए के बाद गेन कूलर लेहे ला, और ये कूलर ला मैं एकदम ओंटा कोंटा झांक झांक के देखत रहेंव, काहे कि भाई हमला कूलर लेना रहिस हे, तो जो कि टिकाऊ लेना रहिस, सस्ता में एकदम टिकाऊ मजबूती, काहे कि गाँव गंवई में इसने होथे, कुछ भी चीज लेबे पैसा कम लगे और चीज अच्छा मिले। तो देख सकत हा हमन कूलर लेवत हवन। बाबू बनाए हे। नहीं है। तो संगवारी हो देख सकत हे, अरे हमर दुलरवा देवर जेन ह आहे हवय कूलर फिट करे बर, जो कि फुल कॉमेडियन हवय, कभू भी देखी 1 रुपया के चॉकलेट खवाथे। और देख सकत हे, एमे सहयोगी भी बहुत झने हवय, जेन मन ह एकदम लगे हुए हमर कूलर ला खिड़की म फिट करे बर। तो संगवारी हो, हमर आसपास के गांव म टूर्नामेंट होत रहिस हवय, त एज अ प्लेयर अपन गांव के तरफ से मैं खेले ल गे रहेंव संगवारी हो। चौका छक्का तो नहीं मारे हंव, दू चार ठा कैच ड्रॉप होइस हे, बाकी मेडल पहने बर तो सबसे आगू रहेंव मैं, देख सकत हो संगवारी हो। और हवय हमर साथ ये पूरा युवा पीढ़ी, हमर मन के युवा सहयोगी साथी मन। और संगवारी हो देख सकत हो, हमर टीम ला मिलिस हवय थर्ड प्राइज, तीसरा नंबर। और इनाम ला लेते हुए हमर भोला भाला मासूम से कप्तान साहब बहुत ज्यादा ट्राई मार के कैच झोंकिस, ओकर बदौलत हमर टीम ला जीत घलेन। और मुख्य अतिथि साहब हमन ला बधाई देते हुए हमर टीम सहित। तो जय जोहार संगवारी हो, फाइनली हमन ह यहाँ के ट्रॉफी ला लेके जात हन, देख सकत हो, गोलू भाई के हाथ में ट्रॉफी हवय। और अभी हमन होने वाले photo session. Hip hip hurray, hip hip hurray. बहुत ही ज्यादा खुशी के माहौल हे। तो संगवारी हो देख सकत हमर टीम के प्लेयर मन ला, ये मन भारी ज्यादा खुश हवय। और ये हरे मोर छोटे भाई। तो संगवारी हो देख सकत हो, पूरा सीजन खेले के बदला मोला सिर्फ ये मेडल धरा के सब कोई भगा दी, दिमाग एकदम खराब हे। तो संगवारी हो, यही कड़ी में दिलीप जी बनिस हवय प्लेयर ऑफ the series, जेन ला आप ब्लॉग में देखते रहिथो। और आवा भेंट करथन ये दिलीप भाई से, बहुत ज्यादा खुश हे बेचारा, जिंदगी में पहली बार मिले हे, रात कन सपना ही लगत हे। और संगवारी हो, ये हर हरे हमर गांव के लिए ट्रॉफी, तीसरा इनाम के। और ट्रॉफी धरते ही एक अउ झपट के आ गए चोरवा कहीं के, धर के लेगत हवय मोर ट्रॉफी ला। और ये तीसरा इनाम के राशि गिनते हुए हमर मामा जी पैसा ल दिखाते हुए लालच मन में मोरो रिहिसे, लेकिन लेके नहीं भागे संगवारी हो। हमारे ये मैच के, ये जो टूर्नामेंट होइस हे ओकर बेस्ट ऑलराउंडर प्लेयर दिलीप। तो दिलीप भाई, कैसे लगत हे? बहुत अच्छा सर, बहुत अच्छा लगत हे, बहुत अच्छा फील होत हे। तो संगवारी हो, आते वक्त व्यू एकदम तगड़ा रिहिस हवय। और ये आप मिलव हमर देहाती गाड़ा बइला से। तो संगवारी हो, वीडियो आप ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ और हमर चैनल ला सब्सक्राइब बिल्कुल कर दिहा।